भाई मुझे शाबाश दी जवान है बच्चा। मैं तो लिया पेशाब पेशाब कर। देखो भाई अप्पा याय चावो नडवा चावो याय उते मानिका सुमे चुरो बस मानिका कम नुतो मा वने छो वा वेंदो आ ते दिसर पाण लातस दिसर टोकी चंडन थी। अरे भाई हिकिड़ो त हुजे न छोरा वञे वञे तूं हथ सां वठंदे। अरे छोरा हले ममता लाशारी जो पुट आहे। छोरा गाड़ी केन हलाए चुकी आहे रॉन्ग साइड में क्रॉस करी हो जो हमरा रेडी हो करे सही तो हेली हो साईं गांड गलत आयो तू हुन अयूब गेट वटो हुन तो कानून न ॿुधायो असां कंहिंजा शागिर्द आहियूं कंहिंजा। हा दादा खबर आहे तू बबी जो आयो ईअं हो ॾिसे मां ईअं करायो आहियां। बाबा फ़ख़्र वारी ॻाल्हि ॿुधो तोखे अबे हीअं ॾिठो तूं वरी हीअं ॾिठो। हा दा सीजन आहे हा सीजन आहे हा सही आहे माशाअल्लाह। घणो कमाई इहे ॻाल्हियूं ॿुधाइबियूं न आहिनि इहे ॻाल्हियूं जबरान जो पुछो। हिन साल में घणो कमाए हिसाब न कयो आहे हे जेको नए साल जी मुबारक बि ॾियूं अथऊं नए साल में घणो मिलई थो घणो कमाए। हा सुभाणे खेॾंदो क्रिकेट? सुभाणे वारे साल ॿियो ॾे हाल वाल खैर यार सही अथव हलो हलो सही त ॿियो हाल ॾे हाल सुभाणे यार बकरो अचिजांइ सुबुह सवेर ॾिसी त चवे बकरो मिली कोन सीरियस सही सही त हिन पीउ खे छा चयो मां ढोर हिकु बि न आहे तूं हले न मंझंदि घरे पंहिंजो हिकु काया ओ न 16,000 ॿुधाए ढोर वठणा आया मुंहिंजा 16,000 मंझंदि हले न तूं आलीवाल हो चो रोकी अटकी वियो 200 रुपया ॾींदे मां अरे पर तूं न पड़े 200 रुपया ॾींदा तव्हांखे सौदो ई न थियो। ओ हुनजो बिहार हली गाड़ी जारी वारो मां चयोमांसि 4.5 5 में वठाए ॾियांइ। अरे भाउ हीउ कहिड़ो विचो माण्हू ॻाल्हाए थो 5 में वठाए ॾियांइ ठक साईं सिंगनि खां थो वठी ॾे। मां चयो मूंखे न खपे माली न हिन बि बकरा चेक ॾिसां पुछे खणी हा हा 16,000 16,000 ढोर वठणा आया मुंहिंजा 16,000 थो ॿुधाए ॿ ॾींदो आहियां 1,000 ढोर वठणा कुकड़ वठणा अलाए छा न चार कुकड़ी वठी कोसाऊं था। जबरान वांगुरु वियो बि पटणीअ मां जानू कुकड़ वठणु वरी पुछे हुजे कन में छा था थियनि वञे कन में सम्झो पाण जो सम्झो ये कोकड़े गुस्सो आऊं चक हणे कन में साहिब जहिड़ो थियो अशफाक आवाज़ अशफाक ख़बर आहे क्या अशफाक वञे गुस्से में रोअंदो छो काॾे पुलिस केस रही छो साहिब चक मारियो रे कॾहिं इहो त अकबर जी शादी थी 4-5 साल ॻाल्हि इहा हुई आहे चांहि ते विड़िया अलाए कहिड़ी ॻाल्हि ते चांहि ते विड़िया इश्पाक हेॾो खसे मां थो पियां हो चए मां थो पियां साईं साहिब अहिड़ो चक चए न रे जहां ज़ाल रे इलूअ रे बि चक पाता अहिड़ी थी थी केस था हाणे हेॾो भई त तव्हांखे ॻाल्हाइण तेरी मां तेरी हाणे मां चयो त मां कराची वञा थो उमें था मुंहिंजे पुट खे वठी ख़्याल सां आयो सां राति जो मां हले थो कराची न मां सुबुह जो मां चयो वाह हालात ख़राबु आहिनि तूं कोई वठी वठी हालात ख़राबु आहिनि फ़ौज जो मेजर वञे थो। मां हिकु महीनो हलंदासीं हिकु महीनो तूं दुआ खपे रे न रे तूं दुआ खपे रे ॿियो ॿुधाए अरे न किसो ॿुधाए इहो डॉक्टर फुदनी वारो तोखे जगी था हो किसो त नंढो भाउ तोखे टोनी अची ॾेखारे फ़र्क़ु न टोनी हुयो हा ॿुधाए फ़र्क़ु वेंदी। برابر نه. تون تيز ڳالهاء. اهو ٻيو ڪيس آهي، ڪچي ڳالهه آهي. ڪچي اري او ٻڌ او يائي جون انبڙيون ڪيئن پٽي جبران هو تون. سعيد به هيو منهنجي خيال ۾. هڪ توکي به ته ٺيڪائي پيو. توکي ٺيڪائي پيو. ڪلوء کي مار ڏني مان، هن وري چاهيو بيلچو هنيم منهنجي نئين سائيڪل کي، گتي ڦاٽي پئي. سائين اچي ٿو پويون اچي ويو ڀڄيو آهيان مان پويون سائين گوڏي جو ڦاسي پيو ٽي ڪر کاڌائين سائين مان ڳڻيون مان 3 ڪلاڪ اٿيو ڳاڙها تارا هجن ساجو ماري پنهنجا پٽ به بي کلن ڪاٿي به مليو وٺي جهڙو موڏي آڻيو اهو باقي اڳي ته منهنجو اڳي اڳي وئي دار کي ماريندو ڀت جا شير ڀت ڪيو آ شربت راکي منهنجو اصل ۾ ڇا ڪيو خالو وئي دار ۾ گهٽي ڀڳي آ اري ته سڀني ڇڏي اچو ته ڀت کائي ويو کڻي وڃو کڻي ويو سڀ ٿالهيون کڻي اسٽيل ٿال جيڪو آيا جو ڏاڙهي گهٽي جو ڀيڻ ٿا هڪ ٿال ۾ مٿي ٿي لڳي. اوئي امان ته ياد ٿي پٽي پاڻ کي پتي وٽ ابا سعيد قرآن واسطي کلو يار. اسان رات ۾ شنگو کان هلڪل کائي ويو اڄ مان نٿو ڇڏيان ٽشو کائي ويو ماما امر جي شنگو. ها ماڻهو کائيندو آهي پاء ڪلو اڌ سڄو شنگو کائي ويو. اتفاق جو جيڪو آدي هيو اشو. ها ۽ ماما امر جي گوري پاتل هجي گنجي به نه هجي. ڪوئي ڪونه پيو. ها ٻڌ وئي تو ائين ڀيڪ ۾ ويٺو آهي ڄڻ ماما مري ٿورو خيال ڪرڻ ليڊيز آهي گهوڙا انسان جهڙو ته هٿ پئجي ويندو ماڻهو هڪ ٻه ٿپ ليٽ پيٽ ڇا گوڏي ۾ هٿ پئي هيئن سٽ ڏئي نه سائين جهڙي ۾ لڳو تڏهن به جهڙي ۾ لڳو نه اهي لتر کڻي ٺڳا گوئي جو کرايو ڪير هيا؟ ڇورا او چيچي ڪيمرا ڳالهه سوچو سوچو. ايشو دٻو هيو ڏاڍي خيرات تي وئي ته مون ائين ٿو لڳي ڄڻ شرو ٻوڙي جي هيٺان بيٺي ٿو ٿئي. ڀائي چاچي پتي هلنداسين گيم تي چاچو به ٿو پيشاب ٿو ڪرڻ پيشاب ڪرڻ گٺ هيڏي پويان بوا ديوار چاڙهي هئي ائين ڪر ٺڪا ائين ڪلام بازي ڪلام بازي کائي پيشاب چاڙهيءَ تي نماز پڙهي عيد نماز چاڙهيءَ تي بابا پوئين عيد تي نماز نه پئي چاڙهيءَ تي چوچو پاپا واري هو ڪيئن قصو هيو جيڪو جبران جاتيون پوءِ هاڻي ننڍو ڀاءُ گوڏ پيو پائي. اري مرون چوچو پاپا واري گيم کيڏي. چوچو پاپا اسان گيم نه نڪتي هئي مان صحيح ته گيم نڪتي آهي ڪهڙي چوچو پاپا هن کي خبر نه اڙي اسان هن جا پراڻا پاپي هن کي. آپ ته سياڻو هيو ني جان ڇڏايو مري وڃي هتي جهڙو ڏسي ٿا مذاق ڪيو پر نه ڪجو سائين جيڪو ڪري ٿو برداشت به ڪري. هاڻي سعيد آ چپ ڪئي ويٺو آهي. سعيد آ جي شڪيل آ، شڪيل چپ ڪئي. مرچون نه سي ڪر دي.